नमस्कार प्रिय भारतवासियों, दोस्तों, आज हमारे इस चैनल पर आप सभी का स्वागत है। दोस्तों, आज हम आपको एक ज्ञानवर्धक वीडियो लेकर आए हैं, जो है रे गुरु बिना भव जल कौन तरे। और दोस्तों, यह वीडियो पूरा ज्ञान वाला है, विस्तार पूर्वक हमारे दादाजी बताएंगे, तो वीडियो को लास्ट तक जरूर देखें ना दोस्तों। और इसी तरह अच्छा अच्छा वीडियो देखने के लिए हमारे चैनल हेमराज डहारे मेरा नाम है दोस्तों, हमारे चैनल शीला डहारे को सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी को जरूर दबाएं। मेरे माँ के नाम पर यह चैनल है दोस्तों, शीला डहारे। तो वीडियो को लास्ट तक जरूर देखना दोस्तों और लाइक करना वीडियो को। चलिए मिलता हूँ अगले वीडियो पर, तब तक इस वीडियो का आनंद लीजिए दोस्तों। बोल गजानन स्वामी की जय। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो सरस्वती मैया की जय। संसार में ज्ञान करना आवश्यक हे। काबर? मानव देही धरेन जन्म तब। का कहाथे? रे गुरु बिना भव जल कौन तरे, रे गुरु बिना भव जल कौन तरे। गहरी नदिया नाव पुरानी, खेवन कौन करे। ये सारा संसार में जलमग्न पाप के समूह भरे हे भैया। ये पाप के समूह समी गहरी नदिया ल कैसे पार होना हे? पांच तत्व के शरीर बने, पृथ्वी तत्व, जल तत्व, अग्नि तत्व, हवा तत्व, आकाश तत्व। पांच तत्व से शरीर बने, निर्माण हे। मालिक के रचना देख, तब मानव देही धरे हन भैया, तो ज्ञान करा। गुरु बिना सारा संसार अंधकार हे। काबर? नाम के बिना कोई आदमी मुक्ति नहीं है। और सही रास्ता में चलबे तब। सतगुरु तो डोंगा भये गुरु पार करे। गुरु हा का हे, सत के रास्ता बताथे। अउ इहाँ से ओ समूह पाप के नदिया ला पार करथे। कोन हा? गुरु हा। अउ सतलोक तक के मार्ग देथे। तो गुरु बिना संसार में काकरो उद्धार नहीं है। ये काया हा, ये शरीर हा किराया है भैया। चोला हे बिरानी बंदे, चोला हे बिरानी। ये काया हा काहे करे अभिमानी भैया, चोला हे बिरानी। संसार में ए मानव देही बिराना हे भैया। आज तहूँ जाबे, महूँ जाहूँ, सब जाबो। पारी पारी सब ला जाए लगही, मगर समझ समझ के चलो, ज्ञान करके देखव। ये शरीर किराया है भैया, किराया मकान है। जब तक के चलत तब तक के चलत हे। अब मालिक के आर्डर आ जाही तब तो जाए चले लागही गा। झन करबे तय अभिमानी, काया माटी हे रे। झन करबे अभिमानी, काया माटी हे रे। कोन ल बताओं, कोन ल समझाओं, दुनिया भरम भुलानी हे रे। झन करबे तय अभिमानी भैया, काया माटी हे रे। ये संसार में जतेक आहे, सब माटी होही भैया। ए पृथ्वी, सूर्य, चंद्रमा, नौ लख तारागन अटल हे भैया। आवागमन के रास्ता बने हे, आवत हे, जात हे, संसार में कोनो रहना नहीं है भैया। मगर मानव देही धरे हन, समझ समझ के चलो अउ समझ के रेंगा। अभी कोई कांटा गली में पड़े रही, या देख ठरेन तब एक कांटा पड़े रही, गड़ जही, हटा, फेंकत हस हटा के। मगर ये पाप रूपी कांटा ल फेंको न भैया। ज्ञान करके देख, कि वो पाप के कांटा म मत रेंग, वो तो असल कांटा हे गा, वो तोला पाप में लेगही, अउ लेग के तोला नरक में डुबाही। एला ध्यान से अपन आत्मा म ग्रहण करो। छोड़ी दे बलमुआ रे, छोड़ी दे, पराया घर के आशा रे, छोड़ी दे। ए पराया घर भैया, संसार में आए हन, तेला एक दिन बिल्कुल जाए लगही। उमर बिहानी बंदे, उमर बिहानी, जपो सतनाम बंदे, उमर बिहानी। बूंद बूंद टपके जैसे अंजलि के पानी, गए वक्त फिर के नहीं आवे, जैसे चढ़े तीर कमानी। तरिया म जाथन नहाए बर, त पसर में पानी उठा के, हे सूर्य नारायण भगवान, उदय कर मालिक, ऐसे के पसर में पानी देथन, तो वो ह पानी बूंद बूंद गंगा म गिरथे। उसी प्रकार के भैया, गए वक्त फिर के नहीं आवे, जैसे चढ़े तीर कमानी। तब जन्म ले डरेन तो ये उमर ह घटत हे। अब हम सब बढ़त कथन, बढ़े नहीं, वो घटत चले जाथे। अउ परमात्मा ये जीव ल बनाए हे, ये शब्द निकलत हे, ते वापस आही का? नहीं आए। अउ गए समय हा, वक्त कोई मिलही? नहीं मिले। अरे बाण, जा ओला मारबे, तब वो बाण निकल के तीर से तो मार के आही, आ वापस कबे त आही। ओइसने ये शरीर है, ये शब्द निकलथे तेकर कोई आकार नहीं है। काबर? कोन है? वो निराकार परमात्मा है, शब्द रूपी परमात्मा है, वो तोर आत्मा में विराजमान है। जल के बूंद से देह बनाई, तामे नर और नारी, हाथ पांव सुंदर मनोहर, भीतर प्राण संचारी। हे परमात्मा, ऐसे गढ़े हे, नाक, कान, मुंह सब गढ़े हे। परमात्मा कैसे रचना है, अचरज है, जेमे आत्मा रूपी परमात्मा बसे हे। अब बोलत हे, बोलत कोन हे? वो परमात्मा। सारी 33 कोटि देवता विराजमान हे आत्मा में। ये आत्मा के भजन कर तो परमात्मा खोगे। हे प्रभु, हे आत्मा रूपी परमात्मा, हे सतपुरुष मालिक, निराकार निर्गुण रूप, ये आत्मा ल भज और ध्यान से सत के रास्ता में रेंग। जीवन भर कोई जीव मत मार, चोरी मत कर, झूठ मत बोल, सत्य बोल। काकरो धन के देख के ईर्ष्या मत कर। पांच झन बेटा हे, मोर पांच झन बेटा हे, तो का, कैसे कर दूं? मैं देख लिहा, ये मत का भैया, कोई काम नहीं आवे ये शरीर, बल, धन, जन, किसी काम नहीं आवे। तोर किसी साथ देने वाला नहीं है। और साथ का देही? जे सत धर्म कमाए रहे, सत के रास्ता में चले रहे, त यहाँ से तोला रास्ता कहाँ बताही? सतलोक के रास्ता में ले जही तोला, और सतलोक में जगह दी। काबर? आवागमन से रहित कर दी। काबर? सच्चाई मन से ते चलत हस रास्ता में तब। अउ कुकर्म कोर जाबे, नाना प्रकार के 84 लाख के योनि भोगबे, कीड़ा में, मकोड़ा में, झाड़ में, सर्प में, बिच्छू में, ऐसे शरीर ल अवतार देही। काबर? मरे त तोर बर ठाठ मारे, इहाँ जीव निकल गे, तब वो दूसर चले गे, दूसर आत्मा एहम समा गे काया में। ये जीव ल कोनो नहीं देखे, जे निराकार, हवा कोई रूप हे नहीं। ये शब्द बोलत हन तेकर रंग हे? नइ हे। जेकर नाम निराकार, निर्गुण रूप परमात्मा, जेकर आकार नहीं है। बिना पग चले सुने बिन काना, बिना कर्म लिखत विधि नाना। बिना पैर के चलत हे मालिक, बिना कर नाम हाथ से लिख सकथे, बिना आँख से देखत हे, बिना श्रवण से सुनत हे। मगर सोचा ज्ञान करके, ये परमात्मा के रचना कैसे? वाह भाई, अउ साक्षात दिखत हे। का हा? जे प्रत्यक्ष हे, ते दिखत हे, नहीं मानत हन। काला? गंगा प्रगटेच हे, धरती साक्षात दिखतेच हे, सूर्य चंद्रमा दिखतेच हे, अग्नि दिखतेच हे, अउ ये हवा रूपी चलथे, ते निराकार परमात्मा दिखथे। अउ जे प्रत्यक्ष देवता तेल नहीं मानत हन, अउ दुनिया के हम दौड़ान जात हन। प्रत्यक्ष ल मान भैया, जन्म ले ते समझ के देख, अउ ज्ञान करके देखो, माता ल माता, बहिनी ल बहिनी, भाई ल भाई, सबके जीव एक समान है। मानव मानव एक समान है। अउ संसार में कुछ नहीं है, केवल स्त्री अउ पुरुष, जात काकरो नहीं है। मगर हम मानव देह मा हन, अपन अपन ला जात बना ले। केवल भगवान। अउ नहीं है जात। सब जैसे जैसे कर्म करे तैसे जात बने। त सोच अउ समझ के चलो भैया, ज्ञान के रास्ता में, अउ जीव पर दया करो। प्यासे ल पानी, भूखे ल अन्न, अंधरा ल रास्ता बता। अब बता के ओकर मार्ग धर्म में चलो, एकर जीव उद्धार होही भैया, सत्य के रास्ता में रेंगो। एक पैर ह चलत तब रेंगत हच, आँखी देखत तब रेंगत हच, अउ हाथ ह गोड़ ह कमावत तब कमात हच, अउ कान ह सुनत तब सुनत हच। एको ठन चीज बिखरिस, पांच तत्व के बने, तब एको ठन चीज बिखरिस ते गए, ते इहाँ नहीं रह सकत। माटी के चोला माटी में चले जाए। तब सोच समझ के चलो भैया, ये रास्ता में मोर प्रणाम हे। हम मानव देही जन्म धरे हन, सब ला हमर समझे के क्षमता हे, परखे के क्षमता हे। अतका दया करके चलो भैया, कोटि कोटि प्रणाम हे। हे गजानन स्वामी, सरस्वती मैया, माता पिता गुरु शरणम। बोल वृंदावन बिहारी लाल की। हो गया।